बेबी के लिए दो से तीन नैपकिन रख लिए रहव। गरम पानी से ए जगह ला हल्का हल्का से, ऐसे बिना, मतलब ज़्यादा मत दबाओ, हल्का हल्का से कम दबा के ओकर जो यूरिन है ओला साफ करो। एक यहाँ पास में संगवारी हो, हमेशा लइका के मइल जम जाथे, तो ये मन ला साफ करना चाहिए। ये देख सकते हो, ऐसे कभी नहीं करना चाहिए, बच्चा ला ऐसे नहीं करना चाहिए। एकर ला ना अंगूठा से ऐसे ऐसे करना चाहिए, एकर से ना फेस में गोल गोल होथे, है ना। और संगवारी हो, जैसे कि ऐसे ऐसे नुकीला करे बर ना एकदम जोर जोर से दबा के ना ऐसे करथो संगवारी हो, देख सकथो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन आपके चैनल खुशी देवांगन मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया बढ़िया? हमन तो बढ़िया बढ़िया, और आशा करता हूँ कि आप मन भी बहुत बढ़िया बढ़िया हो। तो संगवारी हो, अभी शाम के बेरा होए है और चलो देखथन हा खुशी ह का करत हवे। शायद खुशी ह रूम में हवे, रूम में जाके देखथन का करत हे। और संगवारी हो, का करत हे जी? मालिश के तैयारी चलत भैया। शाम हो गई, 7 बज गए। अच्छा, तो बेटू के मालिश होने वाला है? मालिश होने वाला है। अच्छा। मालिश, मालिश। तो हमर कोती के चुनाव हो गए, तो कौन जीते, कौन हारे, तो मालूम है कि नहीं है? हैं? जो काली खत्म हुए, मतलब काली जो रिजल्ट आइस तेकर ना? चुनाव के रिजल्ट हो गए ना। मोला मालूम है भाई। कौन हरे, हमर कोती ले कौन कौन खड़े रहिसे, कांग्रेस में, बीजेपी ले? कांग्रेस बीजेपी के नहीं पता भैया, हम जेला वोट देहन तेला जानथन। हाँ। है ना, विजय बघेल करके जो रहिस ना हमर दुर्ग से, त वो तो जीत भी गए, है ना? हाँ, हमर कोती ले जीत गए। और चुनाव के रिजल्ट भी आ गए। अच्छा, वीडियो बनात हस का? मैं नॉर्मल बात करत रही हूँ। तो चुनाव के रिजल्ट आ गए संगवारी हो, और हमर जो मोदी जी है, मोदी जी तो नहीं, मतलब जो बीजेपी है ना, भाजपा, वो दल ह जीत गए संगवारी हो। पूरा पूर्ण बहुमत नहीं मिले है, लेकिन ओमन ला ओकर जो अलायंस है, ओकर बोले तो साथी मन के साथ, वो पार्टी है ना, साथी पार्टी, तेखर मन साथ मिलके वो सरकार बनाने वाला है। त आखिर, अरे बेटू के मालिश करूँ तो कपड़ा नहीं निकालूँ यार, का बोला? अच्छा, मैं का कहत रहूँ, खिलात है ऐसे करके। खिलात नहीं हूँ, एकर अभी मालिश के टाइम हो गए। तो ते सवाल करे बर उही अचानक से आ गए हस। दिखा बेटा। ओ बेटू, बेटू, तो मालिश के टाइम हो गया, बेटू को मालिश कराएंगे। का सवाल पूछूं, कहत रहिस का ते तो? अरे, मतलब कि पूछने वाला रहे हो, हमर छत्तीसगढ़ में 11 में से के सीट जीते हवे? सब मिला के 11 रहिसे? हाँ, हमर छत्तीसगढ़ में 11 सांसद होथे, तेमे से के ठन ह बीजेपी ल मिले, कांग्रेस ल मिले या फिर कोई और मिले है? कोई और भी मिले है यार। 11 में से 10 तो भाजपा है बोलथे का? मतलब अउ एक कांग्रेस आहे करके। तोला कौन बताइसे? अब न्यूज़ वगैरह देखथों भाई मैं तेती। तहू न्यूज़ देखथस, वो भी चुनाव वाले? वाह, वो स्टेटस में न्यूज़ छपे रहथे सबके। अच्छा, तो ऐसे का? मैं अपन से न्यूज़ वगैरह नहीं देखूँ संगवारी हो, लेकिन अभी कल से भारी सबके स्टेटस लगे हुए हैं, कई झन के जी खौला गए है, है ना, भाजपा ल पूर्ण बहुमत नहीं मिले करके, कई झन भारी खुश है, जेमन हारे ते मन भैया, कि अयोध्या वाले अंधभक्त नहीं है, राम भक्त हैं कहथे, ऐसे ऐसे सबके स्टेटस लगे हुए हैं। मतलब कि ए बार ना जो जीते ते मन ला खुशी नहीं है, जे हारे ते मन ज्यादा खुश है। ऐसे मोला लगथे सबकी स्टेटस देख के। चलो मालिश करेंगे बेटा। संगवारी हो, मोला ना श्रुति दीदी अंबिकापुर से हरे का वो दीदी है? मोला नहीं मालूम। है ना, तो जो श्रुति दीदी है ना, वो मोला मैसेज करे रहिसे कि आप हा छोटे से बेबी के केयर के लिए मालिश वगैरह कैसे करथो, का का करथो, ऐसे करके। तो अभी अचानक से देवांगन जी आ गए हैं, तो मैं हा मालिश के टाइम में ही आए ना, तो मैं बता देता हूँ कि मालिश कैसे करथो करके। तो संगवारी हो, मैं मालिश तो वैसे कोई अलग से कोई अउ तेल वेल नहीं, पाखी के लिए जितना भी यूज़ करथों, सब हिमालय के यूज़ करथों। ये देख सकथो, यहीच में हमन नहलाथन, खोराथन, काजर पाउडर सब कुछ करथन संगवारी हो, देख सकथो। तो ये देख सकथो आप मन ह, ये पाखी के काजल हरे हिमालय वाले। और काजल तो मैं ज़्यादा लगाऊँ नहीं संगवारी हो, काबर कि ना, मतलब हमला डॉक्टर ह बोले रहिसे, हाँ, कि काजल वगैरह लगाना सही नहीं रहता बच्चों की स्किन के लिए, काबर कि स्किन ह अभी बेबी के पूरा हर चीज़ है बॉडी के नाजुक रहथे करके। तो कभी बाहर जाथो ना संगवारी हो, तभे बस लगाथो। और ये पाउडर है, पाउडर लगाथो संगवारी हो मैं, ये डेली पाउडर लगा दे रहथों, लेकिन काजल नहीं लगाऊँ, है ना। काजल मैं बाहर जाथों तभी लगाथों। और ये हरे दे बॉडी मसाज के ऑयल, जेमा मैं मसाज करथों। और ये बेबी मन के लिए ही बने, बहुत ही अच्छा, मतलब ये हरे। और ये देख सकते हो, एमे सब कुछ है संगवारी हो, बॉडी के सब, मतलब साबुन भी है बेबी मन के, बहुत ही सुंदर है यह। मतलब एला नहवाबे ना संगवारी हो, तो ये बच्चा मन के लिए इतना सही है कि मतलब छोटे मन ह नहीं जानत रहे ना कि कब आंख बंद करना है, कब खोलना है, तो एकर झाग से ना बच्चा मन ला कभू नहीं चुरचुराए। ये जो पैकेट है पूरा ना, ये वाला है, बेबी वाला हरे। हाँ, ये बेबी वाला ही हरे। तो ये साबुन है ना, वही मतलब चुरचुर वगैरह नहीं लगे बेबी मन ला, बहुत ही अच्छा है, ओकर वजह से हमन ये साबुन के यूज़ करथन। और नहलाए के बाद में ये देख सकथो, बॉडी लोशन भी है ये बेबी के लिए, देख सकथो आप मन हा। और यहाँ पे ये शैम्पू, तो शुरू महीना में तो हमन हा यूज़ ही नहीं करे रहे। शैम्पू का बाले नहीं रहिस, का यूज़ करबे? एकर बाल नहीं रहिस संगवारी हो, तो हमन हा ना नॉर्मल साबुन के साथ ही नहला देत रहे हैं। अभी अभी एकर बाल आए चालू है संगवारी हो, देख सकथो आप मन हा। एक महीना ही महीना है ना? हाँ, हाँ, एक महीना। मतलब जब हमन हा डबल एल मुंडू करे हन तब हमन हा ये शैम्पू के यूज़ अब करथन। तो देख सकथो पूरा जो सेट है हिमालय के ही हमन यूज़ करथन। जो श्रुति दीदी है, आप तक अगर ये मैसेज जाही तो अपन जरूर देखू। और अभी तो मालिश के टाइम हो गई है, तो एकर बाल में संगवारी हो हमन हा देख सकथो ये जो नारियल के तेल है ना, ओला यूज़ करथन बाल में। हमेशा हमन नारियल के तेल ही लगाथन। और मालिश में हमन हा संगवारी हो ये जो हिमालय के जो ऑयल है ओला तो यूज़ करथन ही, लेकिन कभी कभी संगवारी हो हमन हा जो जैतून के तेल है ओला भी यूज़ करथन, है ना। और कभी कभी ये नारियल के तेल ला भी यूज़ करथन। तो नारियल के तेल ला हमन कब यूज़ करथन? जब बेबी के तबीयत खराब होने वाला रहथे, है ना, जैसे घमौरी वगैरह हो गे रहिसे, तो स्किन थोड़ा डैमेज है बेबी के, तो कभी कभी एकर बॉडी में रैशेस आ जा रथे, है ना, जो अंडरआर्म्स पार्ट है ओमन में, तो ओ टाइम में अगर हमन मालिश करथन ना संगवारी हो, तो नारियल के तेल में ही करथन। काबर कि ये जो तेल है ना संगवारी हो, घाव भरे के भी काम आथे। ये जो नारियल तेल है, तो ये बहुत ही अच्छा ऑयल हरे, है ना। तो ओकर कारण कभी कभी एकरो भी यूज़ कर लेथन, और कभी कभी हमन हा जैतून तेल के, और ज़्यादातर हमन एकरे में ही, अरे कहाँ चले गई है, हिमालय ऑयल में करते हैं। आजा बेटा, कहाँ कहाँ जाती है रे? अरे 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 अरे, रुक जा बेटू। ये लगा ले अपना। तो संगवारी हो, हमन हा मालिश करे के बेर देख सकथो, एदे लइका मन के नीचे में मैं पहली तो एला लगा दे रथों, एदे, है ना। और संगवारी हो, घर में, सबके घर में मम्मी मन रथे, दादी मन रथे, तो सब एक अपन अपन सलाह देथे, है ना। तो जो छोटे छोटे लइका मन रथे संगवारी हो, तो घर के मन बोलथे कि लइका मन ह तेल से ही, ज़्यादा तेल लगा के ही लइका बढ़थे करके। तो संगवारी हो, का करथे, कई झन मन ह नाक में तेल डालथे, कान में तेल डालथे, है ना। तो संगवारी हो, हमन ह तो मतलब डॉक्टर ला हमन पहली पूछे हन कि का ये बात सही है का, ऐसे करके, है ना। मतलब घर के मन ह, जो मम्मी मन है, ओमन बोलत हे सब ऐसे करके। तो संगवारी हो, डॉक्टर हमन ला फुल मना करे हुए हे कि कान में तेल में, मतलब कान में, नाक में और अंडरआर्म्स पार्ट है ना, ये जगह जो है, ये सब में तेल डालना टोटल मना है संगवारी हो। तो हमन कान में भी आज तक कभी भी तेल नहीं डाले हन पाखी के, कभी भी नहीं डाले हन संगवारी हो, है ना। और ना नाक में डाले हन, ना कोई भी जगह डाले हन। जो पुराना जमाना के ख्यालात के है ना, ओमन ह बोलथे कि तेल डालना चाहिए, लेकिन आजकल के लइका ह संगवारी हो पूरा नाजुक रथे। हर घर के लइका मन, पहले के जमाना में परवरिश अलग तरीका से होय, है ना, तो अपन जमाना के हिसाब से मम्मी मन बताथे। हाँ, संगवारी हो। ये बात ना मैं, मतलब माँ भी पूछे रहूँ कि तो वो डाले ल बोले रहिसे। नहीं, मैं बता रहा अपन बचपन के, तो मोर कान में तेल डालत रहिस का वैसे करके। तो हाँ, हमन तो कान में डाले हन, तो तोर भाई के कान में तेल डाले हन ऐसे करके, छोटे रहिस त। हाँ। तो वो समय जो दाई मन रहे, ते मन बोले कि कान में तेल डाले से कान बढ़िया रथे, ऐसे ऐसे करके। लेकिन डॉक्टर ला हमन मतलब एखर ले पहले पूछ ले भी रहेन हमन, ये सब सही रथे कि नहीं रहे, तो बोलथे कि ये सब चीज़ ज़्यादा से सही नहीं रहे। लेकिन पहले जमाने में ना इसने कहा है ऐसे करके, पहले जमाने में यूज़ करे इसने। तो ओकर वजह से संगवारी हो, हमन हा, मतलब डॉक्टर के कारण ही हमन हा एकर कान, मान, नाक, वाक कोई चीज में हमन हा तेल नहीं डाले हन, है ना। नाभि में कभी कभार, मतलब ऐसे ऐसे सेंकबे ना संगवारी हो, तो नाभि पास तेल डाल के सेंकथे ना, ओकर वजह से मैं पहली जब एकदम छोटे रहिसे त आगी से ऐसे करन ना संगवारी हो, त एकर नाभि में बस तेल गे हे। और नाभि में तेल जाना जरूरी है, काबर कि जो नाल हा रथे संगवारी हो, तो झड़ जा रथे ना, तो झड़े के बाद ये जगह एकदम कच्चा रथे, तो ये जगह ला पकना भी जरूरी है। तो ओकर वजह से मैं हा एमा भी बस तेल डाले हूँ अभी कभी कभार शुरू शुरू में बस, है ना। तो संगवारी हो, देख सकथो मैं मालिश कैसे करथों। हाँ, मोला जो रेसिपी हो पूरा पता है संगवारी हो कि कैसे कैसे करना रथे। देख सकथो ये संगवारी हो, जो जब भी मालिश करना रथे ना, तो यहाँ पास बेबी के जरूर साफ करना चाहिए। यहाँ पास में संगवारी हो हमेशा लइका के मैल जम जा रथे, तो ये मन ला साफ करना चाहिए। ये देख सकथो, और मैं भी हा हाथ के उंगली मन ला, पैर मन ला, सब ला मैं हा साफ करथों संगवारी हो। ओकर बाद मैं ऐसे ऐसे करके घुमाथों। मैं हा अपन तरीका से जितना जानथों, यूट्यूब से देख के मैं पूरा करथों संगवारी हो, ओकर हिसाब से मैं हा मालिश करथों, है ना। और संगवारी हो, बेबी ला देख सकथो, यहाँ हमर बेबी ह संगवारी हो, दिन में तो ऐसे कभी रोए नहीं, लेकिन मालिश के बेर में बहुत, बहुत, बहुत ही ज़्यादा रोथे। तो हमन वो बात से, मतलब, हमर घर के मन बोलथे भी कि लइका अगर नहीं रोए ना दिन भर, त मालिश के टाइम रोवत हे, त वो अच्छा बात भी हरे। काबर कि अगर लइका मालिश के टाइम रोवत हे, मतलब ओकर छाती जो है, फेफड़ा, वो खुलथे, ऐसे बोलथे, है ना। तो अगर लइका दिन में एक दो बार रोवत भी हे, त ये गलत बात नो हरे, है ना। काबर रोवत हे ऐसे करके, मतलब लइका ला इतना ज़्यादा भी नाजुक बिल्कुल नहीं बनाना चाहिए कि वो आगे चल के ओला प्रॉब्लम हो, है ना। तो हमन ऐसने ही करथन संगवारी हो, देख सकथो आप मन ह, है ना। अरे बेटा, और जितना ज़्यादा अच्छा से मालिश होथे ना संगवारी हो बच्चा के, ये दे दबा के करबे ना तो पाखी रोथे। अभी तो मैं वीडियो बनात हूँ, ओकर वजह से मैं ज़्यादा नहीं कर पात हूँ, लेकिन आप मन ला मैं बताहूँ जरूर कि जब लइका के मालिश एकदम अच्छा से होथे ना संगवारी हो, तो लइका जो है ना, वो जल्दी जल्दी, ओकर बॉडी जो ग्रोथ होथे ना, बॉडी के ग्रोथ, जैसे कि चलना फिरना है, उठना बैठना, मड़ियाना है, पलटना है, सब ला बहुत जल्दी जल्दी कर लेथे, है ना, है ना? हमर पाखी बहुत जल्दी सीख हाँ, तो हमर पाखी बहुत ज़्यादा जल्दी करिस हे संगवारी हो, 2 महीना और 1 हफ्ता में ही। हाँ, मतलब 2.5 महीना। नहीं, 2.5 महीना भी नहीं। हाँ। 2 महीना अउ 1 हफ्ता में ना हमर बाबू है ना पलटे सीख गे रहिस हे। है ना बेटा? बहुत जल्दी पलटी मारी थी मेरी पाखू, बहुत जल्दी। और अभी संगवारी हो, 4 महीना के बाद में ना ये खसले ला सीख गे हे, पूरा सब तरफ, सब तरफ, सब तरफ ना यहाँ जाथे। अभी रो मत बेटा, देख तो बता रही हूँ मैं पाखी के बारे में। और संगवारी हो, यहाँ खसले सीख गे हे और ढुल ढुल के भी पूरा सब तरफ एती ओती, ओती ओती चल देथे। अब एला बैठारबे ना संगवारी हो, तो ये है ना अभी ना बैठ भी जाथे, थोड़ा देर के लिए बैठथे, काबर कि अभी पाँचवा महीना जस्ट कंप्लीट ही होए हे, है ना। तो एला थोड़ा देर के लिए बस, मतलब ऐसे करबे ना संगवारी हो, तो थोड़ा देर के लिए बैठ जाथे। ये तो देख सकथो, अभी तो झुकत हे, लेकिन ये बैठ भी जा रथे, है ना। तो संगवारी हो, ये है ना पलटी मार लेथे बहुत जल्दी से और घसल जाथे और मड़िया भी जाथे। और मड़िया के बाद चले नहीं सके, मड़ियाथे, लेकिन ना संगवारी हो, मड़िया के बाद ऐसे टुप ले ऐसे गिर जाथे, है ना जी। तो ये डेली ना दिन भर यही काम करत रथे, मतलब मड़िया के सीखे के कोशिश करत रथे, वो दिन भर गिरत रथे गद्दा में। तो मतलब वैसे बोले जाथे कि लइका जितना ज़्यादा जमीन में पलथे बढ़थे, उतना ज़्यादा जल्दी यह चलना फिरना सीखथे। लेकिन संगवारी हो, हमन एला जमीन में हमन अभी काबर नहीं उतारे हन, काबर के जब मड़ियाए कोशिश करत हे, तो ये दिन भर ना मड़ियाथे अउ गिर जाथे, है ना, मड़ियाथे अउ गिर जाथे। तो ये बार बार गिरही तो एकर हड्डी, मतलब दर्द भी होही ना, ओकर वजह से हमन ह नीचे में नहीं रखन संगवारी हो। तो ये सब हे संगवारी हो, अपन लइका मन के केयर अच्छा से करहू, अउ मैं ह भी वैसे ही करथों। तो बेटा, मालिश के टाइम हो गए रे पाखू। हाँ, तो ओखर मालिश वालिश कर देना तो। ए, अगर मैं वीडियो में बताहूँ ना, तो बहुत ज़्यादा रोही करके ना एला पकड़ ले। काबर के संगवारी हो, मालिश जब करथों ना, तो एकदम दबा दबा के करना रहथे, है ना, बहुत ही अच्छा से। तो जो मैं बताती हूँ, जरूर पूरा मालिश करके दिखाए भी रहती हूँ। लेकिन संगवारी हो, ये जो मोर पाखी है ना, संगवारी हो, ये बहुत ज़्यादा रोथे, है ना, ये देख सकथो मैं। हाँ, लेकिन एकर सर में ये नारियल तेल लगा दे। संगवारी, एकर मुंह भी ना, मालिश हमन कैसे करथन, आप मन ला दिखात हूँ। हल्का हल्का दबा के करहूँ, काबर कि ये रोही ना, तब अच्छा भी नहीं लगे आप मन ला, मोर आवाज़ भी नहीं आही एकर, है ना। तो ये पास में ला ना जी, पास में लाओ ना। तो संगवारी हो, मैं एकर फेस के मालिश कैसे करथूँ, तो नाक ला संगवारी हो ऐसे नुकीला करे बर ना, हाथ नीचे करो बेटा, नुकीला करे बर ना एकदम जोर जोर से दबा के ना ऐसे करथों संगवारी हो, देख सकथो, है ना। एकर माथा ला ना, मतलब ऊपर बहुत शुरू में ना संगवारी माथा हा एकर बहुत ज़्यादा ऊपर रहिस ना, तो एला ना मैं ऐसे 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 करके दबाथों संगवारी हो, एकदम जोर जोर से, जोर जोर से दबाथों, है ना। ओकर बाद संगवारी हो, जेकर चिन है ना, ओकर से ऊपर एकर गाल के जो यहाँ पास जो मांस भराए रथे ना, तो ओला ऐसे करके कभी नहीं करना चाहिए, ओकर से ना बच्चा चपटू हो जाथे, है ना। ओकर कारण ना संगवारी हो, हमन एला ऐसे ऐसे करके करथन, ये दे देख सकत हो, ऐसे कभी नहीं करना चाहिए, बच्चा ला ऐसे नहीं करना चाहिए। एकर ला ना अंगूठा से ऐसे ऐसे करना चाहिए, एकर से ना फेस में गोल गोल होथे, है ना। और संगवारी हो, जैसे कि ऐसे ऐसे दबा के ना आदमी मन करथे ना, ये दे, तो हमन ऐसे नहीं दबा के ना एती दाढ़ी ल पकड़थन, है ना। काबर के दाढ़ी ल अगर ऐसे दबाबो ना संगवारी हो, ये दे, मतलब अभी दबात नहीं हूँ, ऐसे दबाबो ना, तो ये फेस ह गोलाही, है ना, मतलब ये जो दाढ़ी है वो गोल रही, ऐसे सुचकी नहीं होए। तो ओकर वजह से हमन ह ऐसे करथन, ये दे, ए पास ला दबाथन और एती दाढ़ी ला ऐसे दबाथन, ऐसे ऐसे ऐसे, ये दे, जल्दी जल्दी ऐसे ऐसे दबाथन। तो ऐसे करके हमन ह मालिश करथन और आँख ला तो मैं ज़्यादा जोर से दबाऊँ ही नहीं, कान ला करथन ना, तो मोर पाखी एकदम खुश हो जाथे। एकदम स्माइल पास कर लेथे। मोर पाखी बहुत ज़्यादा खुश हो जाती क्या बेटा, पाखी हा, हाँ। और जब भी मालिश करथो ना संगवारी हो, तो आप मन ह बच्चा से हमेशा नॉन स्टॉप बात करत रहो। काबर कि बात करत रहू ना, तब बेबी के ध्यान ना आप मन के ऊपर रही, है ना, तो वो नहीं रोए। मालिश करत हो, दबा के करत हो, वो चीज़ से उतना फर्क नहीं पड़े, रोही लेकिन कम रोही, काबर कि वो बात में ज़्यादा ध्यान दिही। त हमन वही करथन संगवारी हो, मैं एकर से बात भी करत रहथों। एकर पापा है ना, गुनगुना संगवारी, तेला ऐसे ऐसे बजात रहथे कभी कभार, ताकि वो दे ध्यान दे। गुनगुना। कते तरफ है? ओ दे। चलो, कैमरा में दिखत हे, मोला नहीं दिखत हे। ओ दे, तो ये गुनगुना ला ना पाखी के पापा ह बजात रहिथे जब मैं मालिश करथों डेली, है ना, तो ये ओकर वजह से थोड़ा कम रोथे, है ना। और संगवारी हो, आप मन ला एक जरूरी चीज़ आप मन ला बताना चाहत हूँ कि बेबी से जो अंडरआर्म्स है ना, ओमे हमन ह मतलब मालिश के टाइम में ऑयल तो लगाथन ही, लेकिन जब भी 1 नंबर, 2 नंबर जब करथे ना, यूरिन पास करथे हमर बेबी ह, तो संगवारी हो, जब हमन बेबी छोटे रहिस ना, तो हमन ह हॉस्पिटल में जब रहेन ना, तो हमन ला कोई कोई सलाह दे रहिस हे कि ये जो बेबी वाइप्स है ना संगवारी हो, एकर से ना बेबी के वन यूरिन मतलब साफ करे करके, है ना, 1 नंबर, 2 नंबर जो भी है, तो एला जब हमन हा दूसरा के हाँ, मतलब एला ना हद से ज़्यादा यूज़ करबे ना, हाँ। तो उसकर, मतलब बेबी की स्किन के लिए सही नहीं सही नहीं रहा। हमन ला डॉक्टर बताइस भी है ना, हाँ, कि एमे अल्कोहल रथे बोलिस का। हाँ, अल्कोहल रथे। तो संगवारी हो, आप मन हा दूसरा के बहकावा में बिल्कुल मत जाओ कि ये जो है वो हा बेबी के साफ करे के लिए हमन ला सहूलियत तो बहुत अच्छा पड़थे, है ना, लेकिन ये बेबी के स्किन के लिए वही बिल्कुल भी सही नहीं संगवारी हो। ओकर से अच्छा आप मन हा बेबी के लिए दो से तीन नैपकिन रख लिए रहो, गरम पानी से ए जगह ला हल्का हल्का से, इसे बिना मतलब ज़्यादा मत दबाओ, हल्का हल्का से कम दबा के ओकर जो यूरिन है ओला साफ करो, 1 नंबर, 2 नंबर जो भी होला, लेकिन एकर यूज़ मत करो। हमन शुरू में ले रहे हैं, लेकिन पूरा यूज़ के लिए ठीक है ओला, हाँ। कभी कभार यूज़ कर सकत है। जब बाहर गे हो ना, हाँ, तब गाँव गे हो तब तो गरम पानी या नैपकिन की यूज़ नहीं करना। कभी कभार यूज़ के लिए ठीक है, लेकिन ज़्यादा यूज़ के लिए वो ठीक नहीं है। कभी कभार यूज़ कर सकत हो, ज़्यादा यूज़ के लिए ठीक नहीं है वो। तो हमन गाँव जाथन तिही बस में यूज़ करे हन, त थोड़ा बहुत सिराए हे, 100 पीस रथे, तो ये अभी भी लगभग 30 पीस बचे ही होही, काबर कि हमन घर में कभी भी यूज़ नहीं करन। गरम पानी से ही हमन ह एकर बेबी के जो भी चीज़ ला साफ करना रथे करथन, और हॉस्पिटल में भी ये सलाह दे जाथे कि गरम पानी से ही करो, काबर के बेबी के स्किन बहुत नाजुक रथे संगवारी हो। तो आप मन जब भी मालिश करथो तो मालिश के साथ साथ पूरा दिनचर्या में का का चीज़ के यूज़ करत हो, वो सब चीज़ आप मन बहुत अच्छा से देखो संगवारी हो। और अब मैं एकर अच्छा से मालिश करने वाला हूँ, तो अभी बहुत ज़्यादा रोने वाला है, तो मिलथन संगवारी हो आप मन से नेक्स्ट वीडियो में। और आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन ला सिर्फ टिप्स बताना रहिस हे मोला, है ना, कि का का चीज़ सही है, का का नहीं है। और हमन कोई भी चीज़ अपन मन से नहीं बताथन संगवारी हो, काबर कि हमन ना जब आईसीयू में रहेन ना संगवारी हो, तो एक हफ्ता तक, है ना, जो हमन हा क्लास लगा रहेन बेबी के केयर वाला। हाँ, बेबी, वहाँ हमर हॉस्पिटल में एक चीज़ अच्छा रहिस हे कि बेबी केयर के लिए हमेशा पेरेंट्स मन के क्लास जो नया मम्मी पापा बनथे ना, पहली बार जो मम्मी पापा बनथे, ओकर मन के लिए क्लास लगे स्पेशल कि आप मन ह मतलब बेबी के केयर कैसे करहू, का खिलाना है बाढ़े के बाद, और कितना दिन तक दूध पिलाना है, कौन से दूध पिलाना है, गाय या दूध के अवेलेबल कब चालू होथे पिलाना, कब तक नहीं पिलाना रहे, है ना, का में ऑयल मतलब कौन से ऑयल में मालिश करना है, कोमे नहलाना है, ये सब चीज़, हर चीज़ के केयर हमन ला बताए संगवारी हो, तो हमन ओकरे हिसाब से ही यूज़ करथन। और आप मन भी जैसे मैं बतात हूँ वैसे करहू, है ना। अगर आप मन ला सही लगही ता, वैसे आप मन के बच्चा हरे, आप मन भी जानहू। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो आप मन एक लाइक जरूर कर दे रहो संगवारी हो, है ना। और जे मन ह मोला पहली बार देखत हो, मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दे रहू। मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो, मालिश का टाइम हो गया बेबू, मालिश कर ले।